कितना बताई। बढ़ल कोरोना एकर बनल दवाई, डॉक्टर के केला हम कितना बताई। गरीब संगे हो कतबा काला बजरिया, देशवा में बढ़ल जाते बाटे भुखमरिया, बढ़ल जाते देशवा में बाटे भुखमरिया, बढ़ल जाते बाटे हो देश में भुखमरिया। नहीं ऑक्सीजन हो मिलत बा, पब्लिक पूरा दुखवा से जूझत बा। नहीं ऑक्सीजन हो मिलत बा, पब्लिक पूरा दुखवा से जूझत बा। कहाँ गई जोगी मोदी के हो फकरिया, देशवा में बढ़ल जाते बाटे भुखमरिया, देशवा में बढ़ल जाते बाटे भुखमरिया, बढ़ल जाता देश में बाटे भुखमरिया।